कुशपुत्र बना के और सादा साड़ी पहना के और भैया के नाम से मुख में याग दिले चाचा जी। हाँ बेटी, बेटी ये हम नहीं कहै छी, ई समाज कहैया। सुधीर जी, बिसरल सगम आदत हारै छ। हारै बाजू के दिन मन हो चाचा जी। आगे तू चाचा जी, दुल्हनी आइ के याद पारै छो चाचा जी? बारी बार कई जाना सारा ते समाज अब आज दिन कई लकऊ के तू आहो चा बेटी, अभी समाज में चाचा रहना जी, समाज में रहना चाहिए, समाज के अनुकूल रहे पड़ते बेटी, समाज से खातिर करे पड़ते। किया बोली बोली छ, बोलिया कुबो बोलिनी अरे हाजू वही के दिन मन ही हो चा चाचा जी। चले पकड़ कर रहता है के प्रणाम मरर जी। खुश रहो, चल खड़ा हो। एक ही नहीं यार। हाँ मरर जी। आँख में लोर देखै छियै, की बात छियै गे? मरर जी, ई आंख में ई खातिर आंसू छे मरर जी। आज चाचा देखो केन बात बोले छे। तोरा हाँ। केहन बात कहलको के? चाचा जी कहे छे कि कुश के कुश पुत्र बना के और सादा साड़ी पहन के भैया के नाम से मुख में याग दिले मरर जी। के कहै छौ? चाचा जी। आ ए हो, ए ए हो, नहीं सीखला क्या हो? बड़ा था भूख भूख कर डायरे। तोर चाचा की कह रहा जे कुछ के कुछ उतर माइक देले? हाँ मरर जी। आ देखत एहि बच्चा के, कोमल बच्चा के जे अचानक एहन बात कहि देलकै, भए सके हाथ फैल है दाइ। हाँ मरर जी। तोर चाचा कहि रहा? चाचा जी कहे छे। अच्छा रह, तोरा चाचा के समझा दै छियै, ओकर दिमाग खराब भए गेलै हौ। दाइ के किया कहि रहल देले? तोर भैया के कते दिन भेलैया? मरर जी, हमरा भैया के ते 12 बरस भए गेलै मरर जी। आहा भगवान, एहन सा लड़की के निके हिया। साँच बोले वाला कोनो कोनो महिला होइ छै। एकरा एखनी जिला परिषद से जीतना छै, MLA MP से। देखा, बच्चा झूठ नहीं बोलले के दै? हाँ मरर जी। अबरी बौआ जादव के नहीं बनेबै चेयरमैन, तोरे बनेबो। तोरा भैया के कते दिन भेलैया? 12 बरस भेलै मरर जी। नुनू का, तू हिंदू छी कि मुसलमान? मरर जी, हम हिंदू छियै। ठीक। आ हे भगवान, निके है। हिंदू छी कि मुसलमान? हिंदू। हिंदू। दाइ के एते दिन तो तू फराक पैजामा पिन्हे रही, चल बकरी छकरी चलबै रही, कोनो बात नहि। आर तो साड़ी पिन्है छी ने गे? हाँ मरर जी। पढ़लो लिखल छी? हाँ। नुनू गे, ई बात कहत है जे हिंदू में जाने भी जे जे पुरुष के 12 बरस बीत जाइ छै, कोई लापता भए छै, हरा धरा जाइ छै, तऽ ओकरा लिए कार्य क्रिया करै छै ने? हाँ मरर जी, करै छै। करै छै ने? हाँ। तोरा भैया के कते दिन भेलो? 12 बरस। की कहली? मरर जी, 12 बरस भेले, 13वां साल चढ़े वाला छै। तोर बाप चाचा जे कहलको उसके कुछ ऊपर में आगि देले तो तोरा लागि गेलो से ने गे? हाँ मरर जी। हेगे छोड़ी, हेगे, तोरा भैया के कते दिन भेले गे? कहलिए 12 बरस भेले। 12 बरस भेलो ने? हाँ। सब मरर के कहने भेलो कुछ के कुछ उत्तर में आगि दऽ के संस्कार करे ले। मरर जी, की कहै छौ? आगि दे ले। हमरा शक नहीं हेतै मरर जी। तोरा दादा के शक हेतौ। हेगे। आहो, एकटा जे भैया मरर जी, एकटा बहिन ने। आबे यो दिन करत हमरा हर जी। ए, हलका। मरर जी, ई हमरा शक नहीं हेतै मरर जी जे भैया के मुख में आगि देब। दाय। हाँ मरर जी। तू बेटी रानी छी, एहि समाज के सबके बेटी छी अब तू। हाँ मरर जी। देखी दाय, समाज जे भी कहता, तू जो सबके बात के मान लह तो तोरा कहता नर्मदा, सती अहिल्या, सती अनुसुईया। मरर जी। समाज के बात के मान लह। मरर जी, अपनी सब मरर एक तरफ कहबै, लेकिन हम अकेले कहै छी, हम आगि नहीं देबै तऽ नहीं देबै। हाँ, यही भेलैया। आइए, सदानंद यादव, दुर्गा चौक। सदानंद यादव, दुर्गा चौक। अभी जो मर्डर कर रहा है, उसे पिंड कूटने के लिए वो कहता नहीं, लेकिन सदानंद यादव वो भी मर्डरे है। 51 रुपये का पुरस्कार देते हैं, जिसको पिंड कुटवाओ तो कुटवाओ। जीवन नाथ कला परिषद लाख लाख शुक्रिया करता, हम शुक्रिया अदा करते हैं। आहो, जानो मोर जइतै मरर जी, प्राण मोर जइतै ने। हाबे आजू वही के दिन माने हो मरा हर जी। अरे सार चमार, तोरो आर के मन बिक देलको। ए, बैठ बैठ बैठ। मरर जी। तू अपना भतीजी के गप सुन लह? हाँ मरर जी। हैं? हाँ मरर जी। सुनली ने? हाँ। मुंह में लाठी दे के सार। मरर जी, बच्चा छे मरर जी, माफ। ए, उठ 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 उठ, चल निकाल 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 सार। मरर जी, मरर जी, कान के छोड़ो ने। किया गया? कान दुखबै छै। कान दुखबै छौ? आगि देबही आ नहि देबही से कह। मरर जी, हमरा संग नहीं हेतै। आहो, ये के ताज। सब समाज सुन लियो, इस समाज से बाहर से गेट आयत। हाँ मरर जी। गांव के लोग चाहे देतो तो ढाई ठबार देतो, घर में टाट लगा देतो घर में। मरर जी ये गांव समाज में नहीं रहबे मरर जी, लेकिन भैया के मुख में आग नहीं दे। ओ आग नहीं देवी? नहीं। सब समाज सुन लहक ने, एक लड़की हिंदुस्तान में सबसे लंबा देखे। हाँ मरर जी। नीतीशवा के राज में छिए, ई नरेंद्र मोदी छिए। नरेंद्र मोदी चाहे तो हिंदुस्तान में एक महीना के अंदर में टोटल महिला का विकलांग कर सकैया। आग देबही? नहीं। नहीं देबही? हमरा से नहीं हेतै। कहिए। क्यों मरर जी? मर्दाना सब रहा। एक मरर जी क्यों बाबू नहीं मारिए मरर जी। उठ खड़ा हो। क्यों बाबू मरर जी आप नहीं मारिए। खड़ा हो। मरर जी आप तो जे के बस से करबे मरर जी, अब बाबू नहीं मारिए, चोट लागी। की भेलो गे? मरर जी चोट लग गेल। चोट लग गेलो? हाँ, एके माइयो बाबू नहीं लागल, नहीं लागल। छोड़। मरर जी आप तो जे के बस से करबे। चलो तो चल। आगे मैं एतऽ चल, नीतीशवा नहि छियै, काख में बैग लए कऽ मुरलीगंज चलि दै छी। मरर जी। नरेंद्र मोदी छियै। यो बाबू आप तो जे के बस से करबे मरर जी। की कहली रे? आप तो जे के बस से करबे। चल कान पकड़, कान पकड़, कान पकड़, कान पकड़, कान पकड़। जे कहबो से करबी ने? 100 बेर कहिए हम दादा, जे कहबो से करबै। एगो यो बाबू एगो मां मरर जी। कही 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 दादा। तू हमरा साफे के मार देबो। साफ के मारि देबो हेगे। यो बाबू कहै छै तू आब तू जे कहबो से करबै। हे हो दादा, जे कहबो से। कहै छी रुको ना। कही। आगे मैं रुको ना। दादा तू जे कहबो से करबै। आइ से काल्हि तक कहैत रही। यो दादा मरर जी तू जे कहबो से करबै। की कहली? दादा तू जे कहबो से करबै। 300 बेर कान पकड़ के उठ बैठे। चल। मरर जी आप छोड़ दा मरर जी। की कहली? मरर जी आगे रतका रतका जागरण बुझल छी गे खलकड़ी। खड़ा हो, ने मारबो। मरर जी दादा तू आब जे कहबो से करबै। की कहली? आब तू जे कहबो से करबै। हाँ, आबि गेलै गाड़ी लाइन पर। ग्रामीण सुन लो, ये अब की बार हम मुख्यमंत्री बनेंगे, टोटल महिला को हम विकलांग नहीं कर दूं तो फिर मैं के कुछ सब फायदा नहीं लिया। बाबू तू जे कहबो से करबै मरर जी। हाँ, ई भेलो। सुन, आग देना छोड़। हाँ मरर जी। अरे अरे हगना रे, अरे हगना। यो बाबू। हाँ। मरर जी खूब जोर से चोट लग की कहली? खूब जोर से चोट लग गेलै। आ एक बच्चा के खूब जोर से लग गेलो। बाबू नहीं लागले, नहीं लागले। जलानी का हम मधेपुरा जिला में कतबो मारबै जे कहबी चोट लागि गेलै तऽ मारि एले पकड़, देख पकड़ एने। तू जानै छी ने, जलानी के लिए हम जहर जन्मलियै यौ। हाँ बाबू, जानै छी। ए ले सादा साड़ी पीन, पिंड कूट, आँखि से जे लोर गेलो, आँखि दऽ के जी खींच लो। नहीं कानबे, नहीं कानबे मरर जी, नहीं कानबे। एक रति जे कानली तऽ जी पकड़ के खींच लेबो। आगे मार माता कमला, कहै छी, हे दुर्गा महारानी, हे काली महारानी, हे रुना महारानी, हे अनंत कन भगवान, हे भगवती माँ, एहन मरर के कपार पर बजर खसोना के कपार पर अतेक टा के ठनका गिरियो, अतेक टा के ठनका गिरियो, बजर खसोना मरर पीट कुटैते रह जेते हमरा से। ए ए ए ए, ओ लाइट किया बंद कर दै छै? की बात छियै? कोनो बात? ओकरा बंद कर दे, ओकरा जले दो। जब पिछला लोग हमरा आरके देखबे ने करतै, भुक चुक भुक चुक एके उठ कराओ। केकरा करी जे हे भगवती माय, हे आनंद बाबा, आग दे तो आनंदा कम देतो। यौ बाबू, ने करी। की करी जे बजर की ले? नहीं बाबू, ने आगे मैं मरर जी, हम उ नहीं कह रहियै। तब की करी जे? यौ बाबू, नहीं, अब हम कहै छियै की कह रहियै। की करी, जल्दी बोल। हमें करिए, हे दुर्गा महारानी, हे काली महारानी, हो अनंत कन भगवान, अगर एहन मरर गाँव में एकटा और रहते तो गाँव के शांति भए जेती। आ ए बच्चा बेकार मार लिए हमरे खातिर कह रे। अच्छा दे के। हाँ मरर जी। अच्छा, की हेतै? चोट लागि गेलो? मरर जी। अच्छा, जे छै पिंकी मेडिकल से हम तोरा सिया दिया देबो। ठीक छै मरर जी, जा। जाइ छी। जल्दी कर। माता कमला, माता कमला, आई 12 बड़ी से दूर गहबर निपलिया देवी, गहबर निपते निपते हमर तरत खिया गेल, धूप दीप जलते हमर चुटकी जल गेल देवी। आइ जे दुख के बेर में तू दर्शन नहीं देबो, अपन सर पटक पटक के तोर गहबर में जान दे देब माता। आगे दुख ही के बेरिया गई देवी। हई है ने सो हाई ने हाबे आजू वही के दीना मन हे के माँ हाइयो। आगे आई तू एक बेर दुख के बेर में दर्शन दे देवी। विपत्ति के बेर में हुए सहा आयु। नाल अभी तक सही नहीं हुआ है। नाल के गैस को बढ़ाते चलिए। नाल की आवाज को क्लियर कीजिए। साउंड ऑपरेटर से निवेदन है, नाल के डैश पर। हाँ, हेलो हेलो, देवी। हेलो, अजीत बाबू અને अजीत शाह और बम बम बाबू, सब्जी भंडार मुरलीगंज बिहारीगंज ढाला, जहाँ सब्जी का राशन है और स्टॉक है। हमारे भाई साहब खुश होकर के अभी जो माँ को समझ रहे हैं भागोमंती, उन्हें प्रसाद चढ़ाने के लिए 51 रुपये का पुरस्कार से नवाजे हैं। सब्जी भंडार को जीवन नाट्य कला परिषद लाख लाख शुक्रिया करता। मैं भी उसको आशीर्वाद देता हूँ। जय हिंद, जय भारत। आगे एकटा जे भैया है देवी, एकटा बहिन ने। भावे राज थी भरौरा में हे गे माँ हतजी। आई हमरा लिए दुनिया में कथा चलैया। आहो भई, भैया जी, बाबू रे, आहो याब आही बचब राजा के भरो हौला में। हाथ पाच बिन करब ने हो भई भैया जी। आगे माँ आइयो। आई हमरा लिए दुनिया संसार में कथे। कथिरा पूजा लियौ बराबरी ईसा से। हर राजा भरौरन की माँ आइयो। आगे माँ। वार्ड नंबर 15 से पूनम देवी। हेलो। पूनम देवी बेटी वार्ड सदस्य बेटी कमला, वार्ड बेटी वार्ड पार्षद बेटी भगवंती, पूनम जी, उन्होंने बेटी अभी भागवंती की रोल पर आँख खुश खोल होकर के बेटी। 21 रुपया का पुरस्कार से नवाजे है। दीदी को हमारे युवा नाट्य कला परिषद लाख लाख शुक्रिया करता। जय हिंद। मुरलीगंज वार्ड नंबर 15 से, मुरलीगंज वार्ड नंबर 15 से बिहारीगंज रेलवे ढाला, रेलवे ढाला, बेवफा टी स्टार, बेवफा टी स्टार 51 रुपया का पुरस्कार दिए हैं। उस टी स्टार को अपने भाई की तरफ से धन्यवाद। आ देवी, बेटी भगवंती, आई के छिया जे आई दुख के बेर में बेटी कह के पुकारले? आँख खोल माता, बेटी। डैन छिया कि जोगी छिया? अपन नाम बताब माता। हम तोर को घोड़ के गोसाई कमला माई छियो बेटी। आँख खोल बेटी। कोन दुख विपत्ति पड़ गेलै? की बात छियो बेटी, आइ हमरा सती बोलेलियै? कमला। कोन विपद पड़लो बेटी? आगे कोना के हमरा पापा हारलू। आबे आजू वही के दिन मन के माँ आइयो आगे दो उड़ारी दर्शन दिले। हाना पिया हमारा पता अभी हो। अब आजू केरा दिन बेटी, आज हमरा दरवाजा पर जतना सोर समाज के बैसल देखे छो देवी, हाँ बेटी। आई हमरा आगा में उखली समाठ देखे छो, हाँ बेटी। आई कुश के कुश पुत्र बना के और सादा साड़ी पहना के आई भैया के नाम से मुख में याद दियाबै खातिर बैठल छे देवी। आ बेटी, आ देवी, हाँ तू बेटी। ई बताब देवी, आइ हमर भैया ई दुनिया में जिंदा छै कि मरि गेलै माता? बेटी भगवती, की जिंदा गाँव छ बेटी। गाँव के चार बगल कोना छै। पड़े छै बेटी, जरूर कोनो कोना में तोर भैया जिंदा छ बेटी। आगे माँ देवी, की कहलो, हमर भैया दुनिया में जिंदा छै माता? हाँ हाँ बेटी, तोर भैया के हम खोज के लाबि देबा बेटी। हाँ, माता। तब तक के लिए हमरा मंदिर में तू आराम कर बेटी। अगर तू हमरा भैया के खोज के लाबि देबो देवी, आगे सोना के मंदिर गई देवी, आ बेटी। तोरा मनी अइबो ने। अरे यो दिल नगर में। अपनी महली याहने। सब है। प्रभु जी, आ बेटा नटवा दयाल सिंह के उत्तरी बंगाल खोज लो, पश्चिमी बंगाल खोज लो, दक्षिणी बंगाल, लेकिन बेटा के उद्देश्य में देखे छी प्रभु। आ बेटा के देखे छी भाठी राज बंगाल में हिरिया जिरिया मोहनी बंगाली के बीच में सुतल है कोंगलिया और चौतर के दवाल के प्रभु 7 खंड के बार के भीतर सुतल है। ऐसा दिया में भोमारा के ने